मन क्रम वचन से बच, हे नी, ते भजन ल कर जी। हाँ, तहन भगवान ओकर इच्छा ल पूर्ण करथे। ए वेद पुराण में लिखा हे। अउ हमी मन ला विश्वास नहीं हे बोलइया ला, त सुनइया ल विश्वास होही वो। कइसे? हाँ, त हम अपन ऊपर प्रैक्टिकल करथन, तेकर बाद दूसरा ल बोलथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन आप पहली सुधर जा दादा, त दूसरा ल सुधारबे, तब वो बानी वचन आही। कई जगह कुछ ने रामायण मंडली वाला मन आत रथे, तुंहर गांव तो वहाँ 23-24 साल होगे का रामायण होत हे, हाँ? मंच में जरूर बइठ जाही, लेकिन ओकर महत्व ल नहीं समझ पात हे। हमर हिंदूच मन तो हमर, हाँ, धर्म ल हमी मन खंडित कर देथन गा। कइसे? ये एक आध चीज हे, तेला हमन जानत नहीं हन। इहाँ बइठना हे, हाँ, संगीत बजा देना हे, दू चार ठन गाना गा दे, होगे, पइसा धर, भाग। अब वो पार, वो पार अइसन नहीं। प्रतियोगिता करवात हो, रामायण बात हो, तो एक काम अउ करे, एक झन बाल्टी रख दे, वो रामायण वाला गाड़ी चेकिंग करही हो। रामायण वाला गाड़ी के चेकिंग, त सीट तरी म का का मिलही, तेल तुमन समझ जाहू। मैं 100% बोल देत हूँ, मैं बतात हूँ। काबर? हमर रात के कथा ल वापस होथन, जनवरी फरवरी में रामायण कस के चलथे, त रामायण वाला मन ज्यादा ज्यादा 12 बजत ले चलही। अउ उहाँ ला मन वापस होत हथन, कई जगह देखथन, रामायण वाला गाड़ी खड़े हे, जय श्री राम लिखा हे, अउ पुलिया में बइठ के ओमन ह कई जगह हमन देखे हन भाई, एकर सेती मैं बोल, मोला डर नहीं हे, वो टीवी में ऊपर टीवी चलही, ओमे लॉन्च होही, वो जे पुलिया में बइठे हे, त उ सुनही। त हमला डर रहती त थोरे बोलतेन रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखो, कम से कम धर्म के मार्ग म आत हो। गांव भर के अतका बन अपन अपन एक एक रुपया पूंजी लगा के अतका बड़ भव्य मंच बनाए, भगवान के कथा का आयोजन करे हे, तेमे बइठा तो तहू मन थोड़ा सोच समझ के बइठो दादा। हम कइसे हन, बइठे के लायक नहीं हन भाई, हम नहीं बइठन। अतको तोल शरम होना चाहिए का? तोल भगवान बना के बइठार दिस, तुलसीदास के संबोधन करके संचालक तोला बइठार दिस, हे नी? कइसे? अउ तुलसीदास हो, पुलिया में बइठे ते हे, त अइसन नहीं। कम से कम अपन आप में संकोच करो, कम से कम मर्यादा ल त बनाओ। अरे अतका दिन ले होगे त होगे, अब एक बार तो सुधर जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओकरे सेती वो कोरोना ल भेजे हे। कते अपन हे, कते बिरान हे, तेल समझ जाओ जी तुमन। फोकट के माया म झन फंसे रहाव कही कइसे? हैं? पत्नी मन कहत हे, "हमर घर वाला बड़ हमला प्रेम करथे या, हमला बिना पूछे कहीं नहीं करे," कहे। कइसे? अउ तोला कोरोना होगे त? हे नी, वो अगले कमरा म चल दिही। ले वो ते मरबे त मरबे, तोर संग सब झन थोरे मरबो। वो प्रेम करथे का? कइसे? पति कहत हे, "हमर घर वाली अब्बड़ प्रेम करथे जी हमला जी, हमर पूछे बिना कोई काम नहीं करे, एक ठन साड़ी नहीं ले," कहत हे। अउ तोला कोरोना होगे त? वो लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। हे नी, हम अब त तोर संग में सबो झन थोरे मर जबो वो लोग लइका मन। हे नी, प्रेम नहीं हे ओला, ते मरबे तहन अउ बनही हो, भोरहा मत रहबे ते। कई झन उसने होगे हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया स्वार्थ के साथी भैया। हाँ, पति अउ पत्नी म अगाध प्रेम हे, लेकिन कोई कोई में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो सक्सेसफुल नहीं हे, मैं बता दें। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। अरे देवता मन स्वार्थ म फंसे त हमन नहीं फंसबो? त सही प्रेम ल समझो, निस्वार्थ प्रेम भगवान देत हे, त वो भगवान के नाम गुणगान गाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे समय लगा दिस भगवान ह, ते काकरो से मिल नहीं सकस, हे नी, न कहीं करे नहीं सकस, केवल एक ठन करे हे आदमी ह, हे नी, भजन सुने हे अउ रामायण देखे हे। अब उही दारी सरकार के घलो कइसे रामायण ल शुरू कर दिस, ओला देखो बांचना हे ते। अतका में संकेत ल समझ जाओ, आदमी नहीं करे ओला, सब ईश्वरी कृपा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईश्वरी कृपा हे। अउ भगवान के दया अइसे अइसे घटना देखात हे, आदमी सब ल समझत जात। हाँ, पर साल होइस ते पइसा ल बंद कर दिस। हे नी? तुमन लक्ष्मी के दुरुपयोग करत हव रे, तेकर ले बंद करो। लक्ष्मी में काकन कंट्रोल हे, तेला समझो। कइसे? हो, सब लुका रहिन ते पाँ, पाँ, पाँ के कुढ़ोई नहीं। जय लक्ष्मी माता राखे रहिन, दई जात हस कही। कइसे? ओकर कीमत ला समझ, गोदरेज में राख देबे, थोरे बनही। ए बात हे ददा, ते ए सब होत हे ते ईश्वरी कृपा हे, कोनो मइनसे विशेष के कृपा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर झूठ बोल दिस ब्रह्मा, अब ब्रह्मा झूठ बोलिस के मैं सिर ला पता लगा के आगे हूँ। विष्णु जी ल कथे, मैं नहीं जाने हूँ महाराज, हे नी? हाँ, तोर चरण के पता मोला नहीं लग सकी। हाँ, केकती फूल कथे, मैं गवाही बन गे हूँ, कहे लगे, आज ले मोर ऊपर नहीं चघत ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल कहे लगे, ते झूठ बोले, तो ऊपर में अउ मुड़ी रहा अइसे, उही मुड़ी बोल दिस गा। हम गे रहेन जी कहे, शिव जी त्रिशूल से वो मुंडी कट गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा नंबर कट गे, कटिस ते 14 किलोमीटर ले ढुलिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 किलोमीटर ले, त मुंडी कटही त रुधिर तो बहबे करही का? लहू वो, सुकुरदुम हो जात हो। अउ इला तो रुधिर कथे। लहू बोहाय लग गे 14 किलोमीटर ले। शिव जी श्राप दे दिस, ब्रह्मा, ते दुनिया में विधाता हो के ब्रह्म हो झूठ बोल दे। हाँ, जा, मेरा श्राप हे। ये 14 किलोमीटर ले तोर रुधिर बहे हे ना, उही कर्मनाशा नदी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो नदी में पानी हे, कोई जीव उहाँ पानी पिए, न कोनो ओला छीए। जे छी दी, तेकर कर्म नाश हो जाही। त कर्म नाश करे बर थोरे ओला छीबे। कोई जीव पानी नहीं पिए उहाँ। त वो नदी का काम के ददा? जे जीव में, अइनी कोनो जीव में के जल ग्रहण नहीं करी, कोनो स्नान नहीं करी, त नदी कोई महत्व हे? अतका बड़ श्राप मिलिस, ब्रह्मा ल झूठ बोले हे तेकर सेती। अब मुड़ी कटे परे हे 14 किलोमीटर के बाद। ब्रह्मा कथे, महाराज, नानचन झूठ बोले ते अतका बड़ श्राप मिल गे मोला। कइसे? ये रुधिर बही ते कर्मनाशा नदी बन गे, त कम से कम ये मुड़ी कटे हे तेला त आशीर्वाद दे दे। त का बना देंव? शिव जी ल कथे, कहीं बना दे, लेकिन मोर उद्धार तो हो जाए। शिव जी कथे, जा, मेरा आशीर्वाद हे। कइसे? ये बट वृक्ष बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बट वृक्ष बनही। हाँ, उही ह बर के पेड़, ब्रह्मा के मुंडी वो। कइसे? त तो इसने दाढ़ी जागथे ओमे। तरी तक आथे नी। बर के वृक्ष में ब्रह्मा के मुंडी वो बर वृक्ष बन गे। अब जो इच्छा करही एकर नीचे में ब्रह्मा, ओकर इच्छा पूर्ण होही। अइसे कही त तो ब्रह्मा निवेदन करिस, महाराज, एक निवेदन अउ हे। कइसे? एकर छइहां म ते बइठ जा, तहन सब्बो देवता आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ले, आज ले मोर बर पेड़ के नीचे मोर निवास रही। उही दिन ले संत जी नाम बटेश्वरनाथ हो। प्रेम से बोल बटुकेश्वरनाथ महाराज की जय। शिव जी बइठ गे उहाँ, उही बर के पेड़ ह ब्रह्मा के मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर सब श्रीमान निवेदन करे हे भोलेनाथ, आज ले बर के कहे में आके ना, त ओकर इच्छा पूर्ण होही। मन क्रम बचन चारी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। कइसे? त ये बट वृक्ष बरोबर हे, अभी नेवई कार्यक्रम होथे। अब इहाँ जो इच्छा करबे कथा म आके, वो कथा पूर्ण होही। हाँ, कथा पूर्ण होही, तोर इच्छा पूर्ण होही, तब तो अतका बड़ा आयोजन होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा का आयोजन होथे दाई ददा, के जीवन में अहंकार मत आए, जीवन में हमन काकरो अनहित मत सोचन, काकरो, है नी, अनहित हो जाए तइसने झूठ मत बोलन, है नी, ये सुधरे बर, आचरण ल बनाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी विराजमान हे, अब विराजमान हे तिहाँ सप्त ऋषि मन कथा का आयोजन कर दिन। शिव जी के निवास स्थान अउ कैलाश में बगल में सती माता बइठे हे, शिव जी माला जाप करत हे, अउ 88,000 ऋषि मुनि आप मन बइठे हो, तइसने कथा का आयोजन कर दिन। त अगस्त ऋषि कथा बोलत हे, अगस्त। अगस्त कोन हे? पुलस्त ऋषि के बेटा हे। अब अगस्त बइठे हे, संत महात्मा मन सब बइठे हे, अउ राम कथा चलत हे, भगवान के कथा चलत हे। ये बात पता लगे कोन ला? शंकर जी ला। शिव जी कथे, सती, हाँ, संत मन कथा का आयोजन करे हे वो, अउ चल कथा सुने ल जाबो। सती कथे, "ए कथा ल त ये जानथे दई। अब वो कहाँ कथा सुने ल जाबो?" है नी? हाँ, जाबो, चल तैयार हो। तब तो कपड़ा लत्ता बदलिस, माता मन ल सिंगार प्रिय हे। सती माता घलो कपड़ा लत्ता बदल दिस। घर में पहिरे का अलग कपड़ा, गाँव जाए का अलग कपड़ा, बाजार जाए का अलग, अब तो रंग रंग के होगे। सांझ कन सुतबे तेकर अलग कपड़ा। हव, माता मन ल सिंगार पसंद हे, मैं बता देत हव। वो कतको एक पेटी लुगरा हे नहीं, तब ले वो लुगरा ले दे के कहे बर नहीं छोड़े। तागा, तब तो छत्तीसगढ़ी गाना निकले हे एक ठन। मोर बर ले दे। सुदामा के ओकर पत्नी सुशीला, है नी? एके ठन साड़ी ला अतका जगह सिले रहय, त अउ सिले के जगह नहीं रहय। अतक पन गरीबी। आज तक ओकर सन कोनो गरीब होय, चले होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन इसने गरीबी भोगत? एक ठन सीथा, एक ठन सीथा ला टुकड़ा ल ओ धरे, आधा ल अपन धरे, है नी? अउ वो वहू ल भगवान ला भोग लगा दे, अइसने गरीबी कोनो देखे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गरीबी ला आशीर्वाद दिस लक्ष्मी माता, बेटी जा, तोर उम्मर उसनेच रही, चिरौना रबे ते। अउ आज ले रोज सिंगार करबे, है नी, मोर स्वरूप अते, आज ले रोज सिंगार करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बात हे ते काय हो? बोलो बंद करवाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।